जय जय संगवारी हो, मैं हूं चमन साहू अउ आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल चमन साहू चारभाटा। संगवारी हो, छत्तीसगढ़ के लोक पारंपरिक गीत संगीत ले जुड़े बर हमर यूट्यूब चैनल चमन साहू चारभाटा ला लाइक करो, शेयर करो अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सुना तो, ये दे, बेग ल रख डारे हों। सुना तो भांची, तोर ममा परदेस जात हे, जल्दी जल्दी जरूरी काम हे। परदेस जात हे? हाँ। ते का कथस ममा? देख पूजा, हाँ गा। तोर मामी ल परेशानी मत करे भांची, है ना? हाँ मामा। बढ़िया स्कूल जाबे, नहाय के आबे, स्कूल जाबे, पूजा करबे, नी? अउ मोर आते तक के बढ़िया मस्त घर में खुशहाल नजर रहना चाहिए, है नी? जाए बर जात हस मामा, लेकिन जल्दी लहुट के आ जाबे। हाँ, बहुत जल्दी। सुना तो स्वामीनाथ, ये घर की चिंता ल करत रहू अउ जल्दी आ जाहू। परदेसिया हो गे रे राजा। तब से मोर बानी सुन ले रहा। तो सच्चाई में बहुत सुंदर सुनत अच्छा लगा, लेकिन मोर सच्चाई सुन ले रहा। काबर साट कर निकल जाओ ना, बस सच्चाई पता नहीं चल पाई। राधिका, मैं तो बचपन से पूजा ल पाल के रखे हों, लेकिन ये भी तोला गारंटी करके जात हों कि जिंदगी भर हासिल अच्छा रहना चाहिए पूजा। अब पूजा के नैन तरफ से, आँख तरफ से आंसू देखना नहीं चाहूँ मैं। अगर आँख से आंसू निकल जी ना, मैं पर आप ला संभाले मुश्किल जी राधिका। ये घर ला स्वर्ग सुंदर बनाए प्रयास करबे राधिका। हाँ, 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 बनाए प्रयास मत करबे राधिका। हाँ, तो का बोलना है, अब बोल ले। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के आनी बोलना हो गे। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के आनी बोलना हो गे। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के परदेसिया हो गे। ले जाओ स्वामीनाथ। खुश रहो। पूजा जा तो भांची, है ना? बाय मामा। बाय पूजा। बाय। पूजा। बाय। पूजा। सुन ना। हाँ भांची। भांची, ए भांची। का हो गे मामी? मैं तोर चेहरा ला देखथों भांची, तोर कोर कोर अंग ला देखथों भांची, मोला सब चीज के मोला मालूम हो गे भांची। आज तुहर मामा के जाए के बाद तुमन चिंता करत हो। अउ ये घर में भांची, ये समझ में भांची, आज तोर ममा घर में, मामी परदेस गे के समझ जाबे। हाँ, मामी। आज मैं तोर बात ला सब ला समझ गेंव। आज ही तो भगवान ह तोर माँ ला बचपन के रहे हर के लेगे भांची। हाँ, या। आज ही मैं घर में आहों भांची। हाँ, मामी। आज मैं तोला माँ के ममता दे के कोशिश करूँ भांची। हाँ, मामी। अउ हर काम ला मैं ते सुलहूँ भुसुआ। आज मैं तोला पंछी के बरोबर तोला पालहूँ अउ सुआ बरोबर मैं तोला पढ़हूँ भांची। अउ सुना तो ना, जल्दी जल्दी में ना तोर ममा खाना नइ खाइसे अउ तुमन हा सहेली मन का घूमे जाहूँ कहात हो। हाँ, मामी। लेकिन मैं अपन हाथ से आज तुमला खाना खिला दूँ कथों भांची। हाँ यार। ले मामी दे यार। हाँ। देख तो भगवान, अतका पान लइका ला देखथों, अतका पान ये ला देखथों, भगवान ला इसे देख तो। आज एकर माँ ला हर के लेगे, आज ये घर में मैं पहुँचे हूँ, आज एला मैं माँ के ममता नइ दूँ, दुख के दर्शन ला नइ दूँ मैं कहूँ। भांची, आय तै मयारू बन जा। सुना तो भांची, आज मोर मन होथे भांची, मैं अपन हाथ से तुमला खाना खिलाहूँ कहाथों भांची। हाँ। काबर कि तुहर माँ एक दिन तोला खाना नइ खिलाए भांची। हाँ, मामी। आय तै मयारू बन जा, सिया बरोबर भांची। मयारू बन जा सिया बरोबर भांची, मयारू बन जा सिया बरोबर। राम सहित तुहर ममा हवे, राम सहित तुहर ममा हवे, सीता बरोबर। मयारू बन जा, मयारू बन जा सिया बरोबर भांची, मयारू बन जा। हो गे मामी, हो गे, नइ खाओ। भांची, ये तुम्हार जूठा ला मैं खा लूँ भांची। ले उठो ना। तुमन जाए बर जात हो भांची, हाँ, मामी। लेकिन जल्दी आहू। अउ तुम्हार ममा, छोटे ममा खाना नइ खाए हे, हाँ, यार। एकदम जल्दी भेज दूँ ना यार। हाँ, मामी। ले जल्दी जाओ। देख तो भगवान। ए वो राधिका। हाँ। वो तोर बगल वाले घर के देवर कथस नहीं वो। हाँ। तेह तो तुंहरे गांव के एक झन टूरी ला लान डरे कहिके गोठियात रहिस न गा? हाँ, सुने हन भाई। आजकल बड़ विचित्र हे भाई, देखे ल जा रथे, मान लो परिवार के आदमी मन नहीं गा, नहीं जमत हे भाई, देख परख ले लेना, अइसे कि कोई सियान कहाथे, वो टूरी हा बिहान दिन ओकरे सन में आ जाथे घर में भाई। हमरो गांव गुंडरदेही काली शादी रिहिस भाई, ऐसे ऐसे सुन। भैया, हाँ, हाँ। मैं समझ गेंव, लेकिन आज मोला माँ के ममता बरोबर जानथे, ऐसे मैं पूछूं तो नहीं बताए, लेकिन वो बात ला मैं समझ गेंव, का हुइस मैं बुलात हूँ। हाँ। आई, ए बाबू, देख तो हमर का चुलबुलिया बाबू के चाल ला, ये तो तू घर के मन जान डरिस, पड़ोसी मन जान डरिस, अब मैं घर के ओकर भाभी ओकर हाल ला मैं नहीं जाने। काय? सुना तो बाबू। हाँ। मैं एक ठन बात पूछत हंव बाबू। काय? तुमन खेत डाहर जात हन कहि कथो, हाँ। आज दिन भर में घर में अभी आत हो, हाँ। तो कहाँ गे रहे तुमन हा? कहाँ जाबे? खेत डाहर तो गे रहेन वो। बाबू, मोर सच बात ला नहीं बताओ। सच बात ला बता दो। आई तोरी नखरा मोला बाबू, तोरी नखरा मोला या, तोरी नखरा, तोरी नखरा मोला बाबू, तोरी नखरा मोला या, तोरी नखरा, ए, आवय नहीं यार, तोरी नखरा मोला, आवय नहीं यार, तोरी नखरा मोला, आवय नहीं यार। ए बाबू। ए भौजी। हाँ। सुन ना। का होगे? मैं लस खा गेंव। काबर यार? मैं तोर देरानी बइठारे लात हंव। ले, मैं कहूँ का बस मैं जात हूँ, ते घर में रह। हाँ, जल्दी भेज। है ना? हाँ, ले हट। ले जल्दी भेज। वाह, तो भगवान के तो लुका के रखूं के रोगही परलोखनी, लेकिन ते नहीं नकर नजर म आगे। अरे अब्बड़ रोवथस ओ सातो, अरे अब्बड़ हंसथस ना, अरे रोगहा मया मोला बड़ सताथे ओ, बड़ सताथे ना। ए रोगहा मया मोला बड़ सताथे ना, बड़। ए सातो, एक कन जल्दी आ तो। रोगहा मया मोला बड़ सताथे। हे सातो। कसिया, तोला लाहूं नहीं तब ले ते के झन घर में खुसरे हा। तब? मोला तोर नहीं। त कहाँ लेगबे या? अरे मोला ना, हाँ। हमर भौजी घर तोला बइठारे देखहूं कि मोर दिल में लगे हे वो। आई? हाँ। ले जल्दी लेग महूं। चल त। ले चल। ले जल्दी। जाए बर जाबे। हाँ। लेकिन ओकर लाई डिग्री वाला नो हे। हाँ। भगवान के भजन ल गाथे तभे एक कौरा भात ल खाथे। हाँ। ए डाहन सुनबे, ए डाहन बोहाबे, कहीं कुछ नहीं बोलना है ना। हाँ। ए, ओदे घर, अरे भौजी घर। हाँ। जाबे ते कबे दीदी, मैं तुंहर घर बइठे ला हूँ, मोर बहिनी, कबे तक कपार ल खोलही ना। हाँ। ले जा। आई दीदी हवस या? आई दीदी नहीं हस का या? आई, ये दे पानी बहिनी, ये दे गोड़ धो ले या। कहाँ पर हस दीदी? इस तरह बहिनी, चल या, ये। आई सातो। आई का दीदी? देख तो मैं, हाँ, हमर देवर बाबू ला कहत रहेंव दूसरा डहर ले देरानी लानिस कहिके, आई त ते कब के आगे तिया? आई मोला 3 दिन होगे दीदी आया। आई, सुनत हस सातो, ते मोला डरात हस देख के या। हाँ या। ये घर में ते मत डर या, तोर घर में कोई बूता करइया नइ रिहिसे, तोर घर के काम ला देखभाल ते करबे, मोर घर के मैं करहूं या। देख तो मैं कतका सुंदर घर में आंव। अब बइठ के गोठिया ना बहिनी। आई सुनत हस दीदी? हाँ। मार महल असन घर हे, अतिक बड़ घर में के झन रथो या? आई ये घर में अतका बड़ हावे, तीन झन हावन, अउ तुंहर घर बाबू सन में चार झन होथन या। आई। काला बतांव मोर भांची इतना सुंदर या, ते देखते भाते खुश हो जाबे। सुबह बरोबर पढ़ात हों, ओकर चेहरा ल देख तो मोर नजरे नजर में झूलत रथे या। सुनत हस? हाँ। तोर देवर ह नी? हाँ। पांच रामायण पढ़े बिगर खाना नहीं खाय तुंहर घर। महू ला बताए हे, ले आज मोर टाइम नहीं, मैं जल्दी एक कन सुना देथों या। ले। बोलो दुर्गा मैया की। लखन सिया रामचंद्र शंकर। तरी हरि नाना मोर नाना हो संगवारी। रामा भजो रामा सिया राम संगवारी हो। रामा भजो रामा सिया राम। नाना मोरे नाना रे हो सग। रामा भजो रामा सिया राम संगवारी हो। रामा भजो रामा सिया राम संगवारी हो। रामा भजो रामा सिया राम। लखन सिया रामचंद्र शंकर। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपद निधाना। ये सातो, अरे का बात बात ला बता दे रे, कहाँ अमरा रहे हो, कहाँ कहाँ कैसे होइस, कहाँ रे, ले जल्दी। अई सुनत हस दीदी? हाँ। अतिक बेर तोर भांची मन कहाँ गे, नी दिखे? अई मोर भांची ह तरिया नहाए बर गे हे, ओ डाले नहा कही तन मंदिर में पूजा करे बर जहिया, अब घर में। ते या, तोर भांची के बड़ शोर करथस दीदी, ते तरिया नहाय जाथे ते जानथस ओकर बारे में या। मैं तरिया गे हंव, काली चाह होते मैं सुन डरे हंव, तोला कहीं पता हे वो? सातो मैं तोर बात ला समझ गेंव कि आज झोपड़ी के घर में मैं तीन मंजिल में आए हंव, ये घर के तोला जलन होथे तइसे लागथे। ये बात ला ते दोबारा मत बोलबे, अगर ते बोलबे त मोर घर के बिगाड़ कर देबे। सातो मत बोलिया। सावधान। सुनत हस सातो? नारी मन सावधान हो जाव ना इचकरा। अई सुनत हस या दीदी हो, मोर सग बहिनी हे तेकर सेती बतात हंव, कोई दूसरा दीदी नी बतात हंव या, मोर पेट के बहिनी तेकर सेती। हे भगवान, ये भांटो कभू झूठ नी बोले। एक संग तरिया नहाय ल जाए बे जब जान। ये सातो, अई आ तू या। अई का होगे दीदी, का होगे? सातो, ये सच बात हे सातो। हाँ दीदी, ते मोर पेट अई मैं कैसे करूँ बहिनी, मोला एकदम धक धक लागत हे या। ये घर में मैं एक जगह ले दू जगह होगे। आज वो मोला निकाला करूँ कही कहाथे कथा, हाँ। तब मैं कैसे करूँ सातो, मोला बता ना, अभी मैं अक्कल या। सुनत हस दीदी? हाँ। तोर भांची ला नी, ते सुंदर कपड़ा ल धरा के तरिया नहाए बर भेज देबे। हाँ। अउ 10,000 पैसा के चोरी के इंजाम लगा दे। सातो, मोला एकदम अच्छा बात बताया। वो 50,000 पैसा ओकर ममा दे हे, वो पैसा के बहाना बन जही सातो। ए पैसा ला ते लेके जा या ये दे, अउ आधा ल मोर भाई ला दे देबे। अउ सुनत हस दीदी? हाँ। जब तक तोर भांची नी निकलही ना, तब तक मैं ना कदम नी रखूँ। सातो, कहत लागे राधिका सातो, आज तोर बात ला मैं मानत हंव। ओला 1 घंटा त 1 घंटा, 1 मिनट में निकालहूँ सातो, नहीं देख लेबे तो जा। पहले जात हंव ना। अरे दुस्टिन तो ना सोचते, आज मैं तोला हीरा बरोबर जानत हंव, सुआ बरोबर पढ़ावत हंव। आज मैं घर में मोर भांची के एक मया करत हंव, तो ना के मतलब। अब तो यहाँ गली खोर में जाके मोर निंदा करत हे, आज मोर निकाला करूँ कही कहत हे। मोर मारे पीटे के पहले ए ऊपर वाला हा, आ तो ही रास्ता में ओकर साफ डेहरी चार देतिस, ओकर खटिया रेंगे, ओकर मुर्दा तेला, लेकिन ऊपर आके चार। आई मामी, आवस का या? आई, देखे आगे कलंकनी कहाथे भाई। कस ओ, का होगे वो? सुनत हस मामी? हाँ। मैं सुग्घर अकन नहा के आ गेंव अउ मंदिर ले पूजा करके आ गेंव। आई, मामी। तैं बड़ा भक्तिन अस या। वइसने तैं भक्तिन अस, तइसे महूँ ला भक्तिन तो बना देते एक बार या। हाँ या। सुनत हस? हाँ मामी। तैं मोर बर का लाहूँ कथस? तोर बर प्रसाद लाने हंव मामी। हाँ, तैं मैं समझ गेंव, तैं मोर बर बाहर प्रसाद लानत हस। अउ ये गली में अंदर में तोर कलेजा में का फेंक के मोला का करत हस? तैं मोर बर कहाँ तैं ह गा प्रसाद ला लानबे वो? तैं मोर बर ये तोला का होगे मामी? तैं अइसे कइसे करथस मामी? अइसे का मोर से भूल होगे? हाँ, मैं अतकी बड़ छोटे लइका हंव, मैं दूसरा के बात ला मान के तैं कहाथे कथा, तैं घर में जात हस त सुआ बरोबर पढ़त हस त जात हस तेतिया, अउ बाहर में जाके तैं मोर गली गली निंदा करत हस, मोला आधा पेट खाय ल देथे मामी हा। अब मोर ममा क्या ते मामी ला निकल। अइसे कलंक झन लगा माँ, अइसे कलंक झन लगा मोर महतारी। मैं तो अपन महतारी समान समझथों माँ, मैं अइसे तोला नहीं बोल सकंव। तैं का जानबे वो? तैं का जानबे? तैं तो बहुत भाग माने बहुत हजार। ओकरे सेती तोर माँ हा तोला जनम दिस, अब मरिस त खून। अब अइसे कलंक झन लगा माँ, मैं तोर सामने हाथ जोड़थों, अइसे कलंक झन लगा मोर माँ। मैं तोला कलंक नी लगांव। आज तैं मोर बर खोदी करे, आज मैं तोला कुआं में ढकेलहूँ कहिके मोर बर तैं गड्ढा खोदत हस। आज तोर खोदे के पहिली आज मैं तोला गड्ढा में खोदहूँ। अउ सुन ले, तैं भांची रहत तैं कही रहत, मैं सच काम में रहूं, तोला मारूं पीटूं, तभे घर में निकलबे। तैं सोच, ये पैसा तैं कहाँ करे? का पैसा ला? तोर ममा वाला पैसा धरा, 50,000 दे रिहिसे, वो पैसा ल तैं बता, मोला समझ आ गई। वो पैसा ला मैं नहीं जानंव, माँ। तैं नहीं जानत ना? हाँ, माँ। तैं नहीं जानत, देख मैं पैसा ला नहीं जानंव, मोर माँ। मैं तो हाथ जोड़ों, पैसा ला मैं नहीं जानंव, माँ। तैं कहाँ जानबे वो? तैं मोर पर दागी लगाइया त तैं पैसा ल कहाँ जानबे? तैं एक बार नहीं, 10 बार बता, ये पैसा ल तैं जानबे? तोला चलती चाकी देख के दिया कबीरा रो। दो पाटन के बीच में साबुत बचा ना कोई। तैं मत डरवा, तैं मत डरवा। ये जल्दी मोला टाइम नहीं हे। तैं पैसा ला बता सीधा, तैं पैसा ला कहाँ करके बता। मोर जीव अइसे लागत हे, मैं कब तक तोला ये घर ले निकालों। एक तो नहीं कहीं खाक मर जाते, तइसे मोला लागत हे, बात ना सुने। मोला तो 1 रुपया झन देते, मैं तोला मत दूं माँ। मैं अधिक अधिक पैसा झूठी दोगली। मोरे पति राखो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। लाज रखो मोरे पति राखो गिरधारी, लाज रखो बनवारी। अपनी दुष्टी नहीं तो मैं एक साड़ी में हमर भैया 5000 के दे लेते साड़ी पहने कहा तो आज तैं तीसरा नंबर के साड़ी पहने। ये साड़ी निकाल। मोरे पति राखो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। मैं दुखिया शरण तिहारी हो। ये दोस्ती नहीं तो अब मोर बात ह समझ में आइस। आज तैं एक साड़ी नहीं, आज तैं पांच छह साड़ी पहन के निकले हस। अब मोर बात ह समझ आइस। ये साड़ी जल्दी निकाल। छोड़ तुम्हारा द्वार प्रभु मैं किसकी आस लगाऊं? तुम्हारा द्वार प्रभु मैं किसकी आस लगाऊं? आए शरण तिहारी, विपत में पड़ गई भारी। मैं दुखिया शरण तिहारी हो, मोरे बनवारी। समझ नहीं। समझ आथे। कलियन करे पुकार, फूले फूले चुनरी, आजा आजा हमारी। ए, मैं दुखिया शरण तिहारी, मोरी लाज रखो बनवारी। तैं रो के मत डरवा, तैं कहाँ सुने, मैं रो के डरवा हो, तैं हमसे दया मही कइसे, आज तोर मामा के हाथ रे, मैं ढोल बजावत। मैं दुखिया का बताओं, तइसे लागथे। नहीं कोई के जात पाते में पापी हत्यारिन के नाम लेके तइसे लागथे। आज ये गन गन के साड़ी पहन के आए हे, आज मोला समझ में कि मोर बा सही है, गड्ढा खुदइया रहिस हे। मन मरे ममता रे, अरे मर मर गए शरीर, आशा तृष्णा न मरे, कह गए दास कबीर। मेरे पति राखो गिरधारी, मेरे राखो बनवारी। आजा मामा, आजा गा। नारी नरक की खान, नारी से होते हैं। अरे थोड़ा सा चुप करा भाई, एक दुख तो पड़े हे एकर में। वाह भांची। ध्रुव पहला चुप भांची, चुप हो। समान। तो नारी नारी मत कहो, नारी में होथे भेद। कोई कोई नारी सती समान, कोई कोई नारी भूत परेत। वाह रे छत्तीसगढ़ के नारी, एक समय में चीरहरण होइस। तो वो चीरहरण ला आप मन जानत हो कइसन होइस। आज के कलयुगी मानव देख, एक नारी, अबला नारी, अबला नारी के ही वस्त्र खींचना, चीरहरण करना, अइसे लगथे मोला कि कोई इतिहास में अइसन नइ हो होही। वाह रे छत्तीसगढ़ के नारी, ते ये मत भूल का करत हस, लेकिन तोरो एक दिन आही पारी, वाह रे छत्तीसगढ़ के नारी। वाह भांची, मैं तो रोवई ल देखेंव भांची, वो गली के ले दौड़ के आत हों दाई। भौजी ल मैं नइ सोचे देंव भांची। का करूं बाबा, जइसे मोर किस्मत लिखाय हे, वइसे मैं भोगत हों बाबा। वाह भौजी, तोला घर में ये महतारी की तरह तोला मानत रहिसे, मैं भी तोला महतारी मानत हों। तोला एक काजल घर में आके ते, आज ते केकई बनबे, मंथरा बनबे कहिके। वाह रे दुष्टी, ते कोन होके मर जाबे रे पापनी, लेकिन मोर भांची ल मारत। बिलवा नहीं तो, मैं तोला वतका दिन ले अच्छा समझत रहेंव। ये बाबू मोला मया करथे, मया करथे, मोर ढान होही कहिके। आज तोर भांची के बात ल ते कहीं नइ जानस। भांची आज ते से मोला कैकई मंथरा केहे, तोला अगर दोबारा बोले, तोला ये तो देखबे, मोर घर में खात हस रे कुकुर, अब मोर घर में पलत हस, अब मोर ये ते निंदा करबे, त मोला तोला लकड़ी जल कोयला भये, अरे कोयला जल मत मार भौजी। ये पापी तन ऐसे जले, और भैया न कोयला बने न राख। मैं आज के बाद तोला नहीं कहंव महतारी, कुछ नहीं बोलंव। तैं ये भाषण मत सुना। मोर घर हे यहाँ, तोर घर नोहे रे बिलवा, तोर घर के पाल ल बांधबे, यहाँ के तो कोई बोले के खोल के सुन, अउ तैं खड़े हो, तैं कान खोल के सुन, ये मोर घर के बात हे, मोर घर के चीज हे। अगर ये घर में तैं कहीं जगह बनाबे, कुछ बोलबे, तोर मरे भांची के मांस खाबे। इस प्रकार से परिवार बिखर जाथे। भांची मैं जात हों दाई, ये घर में लौट के नइ आंव महतारी। जब तक ये घर में भैया नहीं बोले, तब तक ये घर में नहीं आंव दाई। चले जा बाबा। जात हों दाई। दोबारा लौट के चला। नहीं आंव। तोला जात हे कहिकत हे। नहीं तो सीधा रह। तोला ये घर में 1 मिनट नहीं रखंव। ते कल आंधी सूरदास हा। भिक्षा मिले माँ गई मोर अंगना में परिवार अइसे रथे कि एक झाड़ के पत्ता हरियर हरियर दिखत रथे। आज ये परिवार अइसे हो गे। डार ले टूट के पाना देखो, गिर गे भुइयां म। डार ले टूट के पाना देखो, गिर गे भुइयां म। डारा हो गे सुन्ना, ये पाना के बिना ना। डारा हो गे सुन्ना, ये पाना के बिना ना। डार ले टूट के पाना देखो, गिर गे भुइयां म जी। डार ले टूट के पाना देखो। भिक्षा मिले माँ। हे भगवान। भिक्षा मिले सूरदास, माँ। आज तैं मोर अंगना ला भुला गे बेटा, आज तैं काकर अंगना में चल देस रे, तैं कइसनो आँखी ना दिखे ते हा, ये राधिका के भवन में पहिली आथस, अउ आज तैं के देख रहा तोला कोन ढकेल दिस हा दे बेटा, पूरा चिरा के गिर गे रे। कइसे करबे माँ? हाँ। समझथे ते दान ल दे देथे माँ। हाँ। नहीं धक्का मार के निकाल देथे। सुनत हस सूरदास। मैं तोर रोज के दान देथों, मोला अतना दया आथे, अतना कलई आथे सूरदास। तोर सती किस्मत ला देखथों, तोर आँखी ला नैन ला हर के लेगे, तोर सरी दुख के चांटी ला मत मिटी। सुनत हस सूरदास? का होगे माँ? आज मैं तोला अइसे दान देत हों सूरदास, ते वो दान ला ते धर लेबे, तोर जिंदगी भर साथ दिही सूरदास। मैं तो पैसा देत रहेंव, आधा बीच में जात ले टूरा मन पैसा नंगा ले, जुच्छा के जुच्छा हो जाय। कपड़ा देंव नवा नवा कपड़ा ल कोई नंगा ले, जुच्छा के जुच्छा हो जाय। धान कोदो दे दुकान में लेके बेटा जुच्छा। ते आज अइसे दान देत हों सूरदास, ते वो दान ला धर लेबे। अब एक तो तोर किस्मत हे सूरदास, फुटहा करम के फुटहा डोना, पसिया गंवा गे चारों कोना। एक तो भगवान तोर नैन ला हर के लेगे बेटा, मैं दान ला हाथ म धरबे का? सुनत हस माँ, मोर एक ठो बात हे माँ, धुर्रा माटी छोड़ के जो भी दान देबे, वो धर के मैं तोर घर से निकल जाहूँ महतारी। सूरदास, बहुत अच्छा बात करे सूरदास। हाँ माँ। मैं तोला धुर्रा माटी के बहिर दान देत हों सूरदास। त एक बार ए चार गंगा के सामने कसम खा के अउ बोल दे सूरदास, ए माता, ते भाई धुर्रा माटी के बहिर दान देबे मोला, ए चार गंगा के सामने कसम खात हों कहिके एक बार बोल दे सूरदास। हाँ, ए चार समाज के बीच में मैं कसम खात हों, जो भी दान धुर्रा माटी छोड़ के जो भी दान देही, वो तोर घर से धर के निकल जाहूँ माँ। हाँ, सूरदास, मैं लात हों। हाँ, चल रे दुष्टी, तोला मैं कटका जान निकाल। जात देख मत कर ले, बता दो, इनके जिंदा गड़िया दूँ तोला। सूरदास। हाँ माँ। कहाँ हे तोर कटोरा सूरदास? तोर कटोरा ला फैला। आ ये मैं दान लात हों, दान ला सर सूरदास। हाँ। ये तो हाथ में दे सूरदास। ये दान ला धर ले, अउ ये दान ला ते मत। वाह माँ। वाह, वाह, वाह। मैं तो कोई अच्छा चीज के दान दिही कहत रहेंव महतारी। ते का दान ला दे देस माँ? माँ, ए दान ला मैं नहीं धरों माँ। ए दान ला नहीं धरों माँ। मोला माफ ही कर दे माँ। ए दान ला रे कनवा, तोर आँखी नहीं फूटे होही, एकात कन बाजे होही, ते यो फूट जातिस रे कनवा रोगहा। मैं ओतका दिन ले तोला अच्छा जानत रहेंव, आज तोला धुर्रा माटी के बहिर दूँ कहिके चार गंगा के सामने कसम खाए। अब वो दान ला ते वाह माँ, ते कुछ कर ले माँ, लेकिन मैं दान ला नइ धरों माँ, मैं तो शरण में आत हों महतारी। नहीं तो, तैं कुछ कर ले, फेर मैं प्राण ले ले, फेर दान ला नइ धरों कथे। नहीं माँ। बोल, जबान खोल। सूरदास। रघुकुल रीत सदा चले आई, प्राण जाई पर वचन न जाई। वचन में फंस गे सूरदास बेटा, तोला स्वीकारेच ल पड़ही ओला। तैं सोच मत कनवा। ठीक हे भाई। ये दे सुन एक बार मोला, अगर ये दान ला तैं नहीं धरे, ये का, ये देख कमर दर्द तो आँखी फूट गे काला जान में। ये चाकू हे, अगर ये दान ला तैं अभी नहीं लेगबे, तोला इंदे जिंदा काट। जबान खोल ते। माँ, अइसे भी मोर जान जात हे दाई। ठीक हे, दान ला धर के मैं तो कनवा नहीं तो ये बात ला पहिले करते ते काबर मार खाते। चल उठ। चल बहुत जल्दी तुमला निकाल। चल रे दुस्ती नहीं तो। अरे जान कर माँ। एक मिला तो ममा ग्राहक ले। ये देख, दान तो लाना था। ये दान ला धर और ये करम के गठरी लद के जग में फिरे इंसान, जैसा करे वैसा भरे, विधि का यही विधान। का नाम हे बाई? मोर नाम लकी, मोर नाम पूजा हे जी। पूजा, मोर संग झन जा पूजा, मोर संग झन जा पूजा। ते घर चल दे पूजा, हो सकथे तोर माँ ह तोर माफी करके तोला राख लिही पूजा, मोर संग ला छोड़ दे पूजा। मैं तोला छोड़ के कहाँ नहीं जाऊँ जी। अब ए संसार में मोर कोन हे तेकर, मैं तोला छोड़ के कहाँ जाऊँ जी। पूजा, आज मैं दर दर के ठोकर खात हूँ पूजा। आज मोर गांव में घर नहीं, घर में खेत खार कुछ नहीं हे पूजा, मैं अनाथ हूँ पूजा, मोर संग ला छोड़ दे पूजा, ते घर चल दे पूजा। ते जिहाँ जाबे तिहाँ मैं तोर पीछू पीछू चल दूँ। सकहूँ जी, लेकिन मैं तोला नहीं छोड़ सकूँ। पूजा, अइसे ते कहत हस पूजा, चल कोई जगह जाबो अउ भीख मांग के अपन जिंदगी ला चला लेबो पूजा, चल। अरे पूजा बेटी, ते तो शुरू से भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना करत हस। आज तो कहत हे कि एक लोटा जल अउ सारी समस्या के, जा ना वही भगवान भोलेनाथ के मंदिर में जा अउ पुकार भोलेनाथ ला कि वास्तविक में तोर सच्चा ईमानदारी से, श्रद्धा से, विश्वास के साथ में भगवान तोर भोलेनाथ पूजा अर्चना करे हों तो मोर समस्या ला टाल। जाओ, मंदिर में चले जाओ। ले चल जी। चल पूजा, कोई मंदिर कर चलबो पूजा। ले चल जी। चल पूजा। पूजा, कोई मंदिर कर मोला लेग दे पूजा। चल पूजा। चल पूजा, इही करा। कुआं बारी ला देख के आबे कहिके हे ओकर ममा हा, एको दिन कुआं बारी ला उधर नहा कहूँ, अउ एक कलंकनी ला निकाले हूँ। आज मैं चैन से खाना बना खाहूँ। सुनत हस पूजा? हाँ जी। आज मोर प्यास के मारे मोर गला सुखात हे पूजा। हो सकथे पूजा, आज मैं नी बाँचों तइसे लगथे पूजा। जा ते कोई जगह ले पानी ला के मोर प्राण ला बचा दे पूजा। ते पानी कथस जी, मैं तोर बर बीच जंगल ले, मैं तोर बर कहाँ के पानी लानों स्वामी? पूजा, ते कोई जगह ले ते पानी ला के ते मोर प्राण ला बचा दे पूजा। हाँ गा। मोर प्यास के मारे मोर प्राण निकल रही तइसे लगत हे पूजा। हाँ गा। जा पूजा, ते जल्दी मोर पानी ला दे पूजा। का होगे जी? आखिर मैं जंगल झाड़ी में तोर बर कहाँ के पानी लानों जी? एती देख तो जंगल, ओती देख तो जंगल, मैं तोर बर कहाँ के पानी लानों स्वामी? मामी, मामी, आवाज का या? भगवान, मैं तो ये दुष्टिन ला, ये मोर पाँव के कांटा निकल गे कहत रहेंव। आ ये दुष्टिन ह आज मोर घर में अउ आथे, मोला तइसे लागथे, ये काली नागिन बन के मोर घर में डसे वाला आथे तइसे लागथे। कस वो, त ये घर में दोबारा दरवाजा में तैं मत आबे केहेंव, त आज तैं कइसे आथस? कइसे नहीं सुनाय का वो? तैं कनवा ला धराय, तोला शरम लागिस होही, तोर नाक ह कटाइस होही, कनवा ला धरा दिस कहिके। आज तैं कनवा ला लेके कोई के मार के तैं आवत हस। कलंक झन लगा माँ। वो पानी के प्यास में तड़पत हे मामी, मोला एक गिलास पानी दे दे माँ। वाह रे समय, समय के परिवर्तन, आज नइ मिलिस मामी के मीठ बानी। सूरदास के प्राण बचाए बर मामी दे दे एक गिलास पानी। ए, सुनत हस, मैं तोर कल्पना ला समझत हों, अउ ते दुख करत हस तेला समझत हों, लेकिन एक शर्त हे मोर, मैं तोला एक गिलास पानी जरूर दूहूं, लेकिन तोर शरीर के अंग के खून ला एक गिलास देबे तभे मैं दूहूं। ए, का कथस माँ? का होगे वो? ले ना बता। मैं दे बर तैयार हों मामी। दे बर तैयार हस ना? हाँ। त ले चाकू पकड़, चले दे दे बहुत जल्दी। मैं तोला बहुत जल्दी देत हूँ एक गिलास पानी। ओम नमो शिवाय, हरि ओम नमो शिवाय। ए रे मामी। हाँ, अब मोर जीव ह शांत होइस। आज जतका मोला कलपाय, जतका मोला रोवाय, मोर कलेजा फटे हे। आज तोर अंग के खून ला मोर शरीर में लगाहूं। अरे दोस्ती, चल। मोला जल्दी पानी दे दे माँ। अब ये घर में दोबारा तैं मत आबे, वापस होके मैं बतात हों ना। हाँ, तो बहुत जल्दी चल। ए ले स्वामी पानी जी। चल पूजा। चल जी। कोई अच्छा मंदिर दिखही ते एक जगह, वही जगह अपन जिंदगी ला चलाबो पूजा। चल। पूजा। का होगे जी? सुनत हस पूजा? हाँ। आज तोर भक्ति ले पूजा, वास्तव में ते परीक्षा ले बतोते हैं। नहीं हंस पगली। का होगे जी? पूजा, तोर भक्ति में पूजा मोर ज्योति के दिख गे पूजा। एमे मोर आज मैं पूरा संसार ले देखत हूँ पूजा। एमे मोर हाथ नहीं है जी, एमे माँ संतोषी के हाथ हवे जी। चल पूजा, हमन एकर अपन जिंदगी ला चलाबो। हे भगवान। ले चल जी। आज ये मोर स्वामीनाथ निकले परदेस, आ ये घर में कैसे मैं मन ल मरात हूँ, मैं हाव तेल मैं जानू। अउ आज मैं कई संदेश भेज डारे, तब ये मोर घर में नहीं आते। आई लिखी लिखी ताकिया, आई लिखी लिखी ताकिया, मैं भेजा एक पातिया। मोरी सुआना। लिखी पतिया मैं भेजो दिन रतिया हो, मोरी सुआना। जोड़ी के निवेश भेजाओ, लिखी के संदेश भेजाओ, जोड़ी के निवेश।